तुमगेले स्वागत करता। रामनगर बापूजी पदवीपूर्व महाविद्यालयात सद्भावना दिन होड उत्साहान आचरण केलं। रामनगरातल्या बापूजी ग्रामीण विकास समितीच्या पदवीपूर्व महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना घटकावतीन सद्भावना दिन होड उत्साहान आचरण केलं। या टायमार केडीसीसी बँकेचे व्यवस्थापक श्री सागर दैवज्ञ हेमी माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी हेमगेल प्रतिमेक पूजन करून कार्यक्रमाक सुरुवात केली। या टायमार रामनगर पोलीस स्टेशनचे ASI श्री राजप्पा दोडमनी हेमगेल उपस्थितीत श्री संजय गौडा हेमी विद्यार्थी लोकांक सद्भावना शपथ दिली। या कार्यक्रमात पत्रकार निखिल असुकर, अध्यक्ष म्हणून श्री संभाजी गवाळकर, श्री SS कम्मार, श्रीमती भारती कुंभार, श्रीमती मेघना नाईक, राष्ट्रीय सेवा योजनेचे शिबिरार्थी आदी उपस्थित आशिले। 2019-2020 या वर्षामध्ये शिबिरातील विशेष स्वयंसेवकाक प्रमाणपत्र वितरण केले। या कार्यक्रमाचे निवेदन श्री PS परब हेमी केले। कार्यक्रमाक सुरुवात स्वागत गीतान जाल्ली, तशेंच सांगता राष्ट्रगीत म्हण केली। हानगलच्यान प्रवासाक टोटल 12 लोक गोकर्ण येयले। समुद्राची पाळ फातराक आपटेच्या आशिल्ले कडेन उबी रावन घेवन आपल्या मोबायलात सेल्फी काढत असतना समुद्राची व्हड पाळ 35 वर्स वयाचो कुमार शेकप्पा कमाटी हेमकां आदळ्ळी आनी हो समुद्रात पडलो। इतर लोकांनी गौज केले तेन्ना ताबडतोब लायफ गार्ड येवन घेवन ताका रक्षण करचे प्रयत्न केले, जाल्यार लायफ गार्डान केल्ले प्रयत्न विफल जाले। समुद्राचो पाळाचो ताण जास्त आशिल्ल्यान तेगे रक्षण साध्य जालें ना। तेजेन लायफ गार्ड ऑफस येयले। कुमार शेकप्पा समुद्रात बुडतीत आशिल्लो व्हिडिओ मोबायलात रेकॉर्ड जाला। तेगेल रक्षण करूंक गेले लायफ गार्ड बी जखमी जालात। हेजे बद्दल गोकर्ण पोलीस स्टेशनाचेर प्रकरण दाखल जाला। प्रकृति की स्पर्श से खिला, बड़े ही नाज से चुना हुआ नाजरीन बासमती राइस, जिसका हर एक दाना कहता है स्वाद, सुगंध और सेहत की कहानी। जायका ऐसा जो बनाए हर निवाले को बहुत ही खास। तो आइए परोसे भरोसा नाजरीन बासमती राइस के साथ। आपकी रसोई के लिए अनमोल नजराना, बेजोड़ स्वाद का अनमोल खजाना पेश है। नैसर्गिक गुणवत्ता से परिपूर्ण मध्य प्रदेश की सुनहरी माटी से उम्दा किस्म के गेहूं से बना HR गोल्ड चक्की फ्रेश और केसर गोल्ड शरबती आटा संपूर्ण पोषक तत्वों से भरपूर। 100% नेचुरल प्रीमियम क्वालिटी चक्की फ्रेश आटा। रखें अपनों के स्वास्थ्य का पूरा ध्यान। स्वाद का वही अंदाज अब केसर गोल्ड शरबती आटे के साथ भी। तो आज ही घर ले आए HR गोल्ड चक्की फ्रेश और केसर गोल्ड शरबती आटा और बढ़ाएं अपने किचन की शान। सध्या स्वच्छतेचो पाठ सामचे किम्स हॉस्पिटल आता पावसाचे उदक साठून मलेरिया डेंग्यूचे उत्पादन केंद्र झाला। उत्तर कन्नड जिल्ह्यात आशिल्ले एकैक सरकारी मेडिकल कॉलेज खूब लोकांले प्रयत्नाचे फळ जावन आसा अशें सांगू हरकत ना। लोकप्रतिनिधी आणि स्थानिक लोकांले प्रयत्न करून किम्स हॉस्पिटल कारवारात जाले, पण कितलेय बी सरकारी हॉस्पिटल म्हणले नंतर अधिकारी लोकांली बेजबाबदारी आशिल्लीच उरता। किम्स हॉस्पिटलात बिल्डिंग गळटीत आशिल्ल्यान पावसाचें उदक साठोवन गलीज जाला।
इतलेच न्ही, हे उदक काही दिवसांच्यान साठोवन आशिल्ल्यान मच्छर तयार जावन मलेरिया डेंग्यू सारखे रोग पसरची भंय आसा. विचित्र म्हणल्यार बिल्डिंगात उदाबरील खंयच्यान कितलेशे डॉक्टर वैद्यकीय कर्मचारी यो वच करतात, जाल्यार हे उदक साठवल्लें पळोवन बी गप्प आसात. किम्स हॉस्पिटलात कोविड वॅक्सिन घेवंक सद्दी खूब प्रमाणात लोक लायनीक येवन उबे रावतात. वॅक्सिन घेवचे बरोबर मच्छरा खंयच्यान चाबून बी घेवची परिस्थिती आसा. साठवल्ल्या उदकात लोक कचरो बी उडयत आसात, तेजेन उदकाक घाण येते आसा. हेजे बद्दल किम्स निर्देशक गजानन नायका आमकां विचारल्यार बिल्डिंगाचें काम चलतेत आसा, तेजेन अशें जाल्लें उरतलें, पण हेजे बद्दल आपणाक काय अजून नजरे येयलें ना. हेजे बद्दल आपूण क्रम घेता अशें तेमी सांगतात. श्रावण महिन्यात खूप इतले सण येतात, जाल्यार या सणाची लोकांक उमेद दिसून येतेत ना. भाऊ बहिणील्या पवित्र बंधनाच्या रक्षाबंधनाक बी या वर्साक कोविडचे सावळ पडला. महामारी कोरोना पायान सामान लोकांली परिस्थिती संकटात सापडला. लॉकडाऊन कठीण नियम ना जाल्यार बी कसल्या बी सणाची लोकांक उमेदच ना जाला. एक कोरोनाच्या भयेन लोक हे सगळे सण उमेदीन आचरण करतेत ना, तशेंच सणाची उमेद हाडूंक लोकां कडेन खर्च करूंक जाय तितलो पयसो बी ना. पयले कसलो बी सण येयल्यार बाजारात खरेदी करची लोकांली गर्दी लागताली, पण आतां बोटान मेजू सारके लोक बाजारात खरेदी करूंक येयले दिसून येयले. रक्षाबंधनाक भयण भावासाठी राखी खरेदी करूंक आनी भाव भयणीसाठी कपडे स्वीट खरेदी करूंक येताले, पण आतां ही उमेद ना अशी दिसून येते आसा. आयताराक रक्षाबंधन, पण शेनवाराक कारवार बाजारात लोकांली गर्दी दिसून येयली ना. तेजेन राखी फुलां कपडे तशेंच स्वीट व्यापारी तितल्या पुरतोच तेमकां व्यापार जालो. एक नजर घाल्या फाल्याच्या पंचांगात. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 49 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात मिळालेल्या 49 कोरोना पॉझिटिव्ह केसेसपैकी कारवारात 3, अंकोला 13, कुमटा 5, होन्नावर 9, भटकळ 6, शिर्शी 6, सिद्धापूर 4, येल्लापूर 1 आणि हळ्याळात 2 पॉझिटिव्ह केसेस मिळाली. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 54,331 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. त्यापैकी 53,207 लोक ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 369 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते आसात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर कोरोना पायान 755 लोकांले मरण झाला. आयचे इतलत न्यूज मुखाल न्यूजा खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.